अष्टभैरव ध्यानस्तोत्रम्। असिताङ्गोरुरुश्चण्डः क्रोधश्चोन्मत्तभैरवः कपाली भीषणश्चैव संहारश्चाष्टभैरवम्। रक्तज्वालजटाधरं शशियुतं रक्ताङ्ग तेजोमय मस्ते शूलकपालपाशकडमरुं लोकस्य रक्षाकरं निर्वाणं शुनवाहनन्त्रिनयनमानन्दकोलाहलं वन्दे भूतपिशाचनाथं वटुकं क्षेत्रस्य पालं शिवं निर्वाणं निर्विकल्पं निरूपजमलं निर्विकारं चकारं हुट्कारं वज्रद्रंष्ट्रं हुतवहनयनं रौद्रमुन्मत्तभावं भट्कारं भक्तनागं भ्रुकुटितमुखं भैरवं शूलपाणिं वन्दे खड्गं कपालं डमरुकसहितं क्षेत्रपालं नमामि। बिभ्राणं शुभ्रवर्णं द्विगुणदशभुजं पञ्चवक्त्रत्रिनेत्रं दानञ्चत्रेन्द्रहस्तं रजतहिममृतं शङ्खभेषस्य चापं शूलं खड्गञ्च बाणं डमरुकसिकता वाञ्छिमालोक्य मालां सर्वाभीतिं च दोर्बीं भुजतगिरियुतं भैरवं सर्वसिद्धिम् उद्यद्भास्कररूपनिभिं त्रिनयनं रक्ताङ्गः रागाम्बुजं भस्माद्यं वरदं कपालमभयं शूलां करे नीलग्रीवमुदारभूषणशतं शान्तेषु मूढोज्ज्वलं बन्धुकार्णवास अस्तमभयं देवं सदा भावयेत्। एकं खड्गाङ्गहस्तं पुनरपि भुजगं पाशमेकं त्रिशूलं कपालं खड्गहस्तं डमरुकः सहितं वामहस्ते पिनाकं चन्द्रार्कं केतुमालां विकृतिसुकृतिनं सर्वयज्ञोपवीतं कालं कालान्तकारं मम भयहरं क्षेत्रपालं नमामि। वन्दे बालं स्फटिकसदृशं कुम्भलोल्लासिवक्त्रं दिव्याकल्पै फणिमणिमयै किङ्किणी नूपुरञ्च दिव्याकारं विशदवदनं सुप्रसन्नं द्विनेत्रं हस्ताद्यं वा ददानां शिवमणिभयं वक्रदण्डौ कपालं त्रिनेत्रं रक्तवर्णञ्च सर्वाभरणभूषितं कपालं शूलहस्तश्च वरदाभयपाणिनं सव्ये शूलधरं भीमं खड्गाङ्गं वामकेशवं रक्तवस्त्रपरिधानं रक्तमाल्यानुलेपनं नीलाग्रीवञ्च सौम्यञ्च सर्वाभरणभूषितं नीलमेकसमाख्यातम् कूर्चकेशं त्रिनेत्रकं नागभूषं च रौद्रं च शिरोमाला विभूषितं नूपुरस्वनपादं च सर्वयज्ञोपवीतिनं किङ्किणीमालिकाभूष्यं भीमरूपं भयावहम् एकवक्त्रत्रिनेत्रं च हस्तयो द्वादशन्तता डमरु चाञ्चकुशं बाणं खड्गं शूलं भयान्वितं धनुर्बाणकपालञ्च गदाग्निं वरदन्तता वामसव्ये तु पार्श्वेन आयुधानां विदन्तता नीलमेकस्वरूपं तु नीलवक्त्रोत्तरीयकं कस्तूर्यादिनिलेपञ्च श्वेतगन्धाक्षतन्तता श्वेतार्कपुष्पमालाञ्च त्रिकोट्यगणसेवितां सर्वालङ्कारसंयुक्तां संहारञ्च प्रकीर्तितम्।